7 ପଦରେ ଲେଖା ଯାଉଛି ତାହାଙ୍କର କର୍ତ୍ତୃତ୍ୱ ବୃଦ୍ଧି ହେବ, ତାହାଙ୍କର କର୍ତ୍ତୃତ୍ୱ ବୃଦ୍ଧି ହେବ। ଯିଶାୟ ଭାବାଦୀଙ୍କର ଭାବବାଣୀ ଅନୁସାରେ ପ୍ରଭୁ ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କର ଜନ୍ମ ଏକ ବାଳକ ଭାବରେ ହେବ ଏବଂ ସେ ବାଳକ କଣ କରିବେ? କର୍ତ୍ତୃତ୍ୱ କରିବେ। ଦେଖନ୍ତୁ, କର୍ତ୍ତୃତ୍ୱ କରିବା ନିମନ୍ତେ ହିଁ ପ୍ରଭୁ ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କର ଜନ୍ମ ହଉଛି ବୋଲି ଯିଶାୟ ଭାବାଦୀ ଭାବାଣୀ କରୁଛନ୍ତି। କର୍ତ୍ତୃତ୍ୱ କରିବେ ସେ, ତାହାଙ୍କର କର୍ତ୍ତୃତ୍ୱ ବୃଦ୍ଧି ପାଇବ। 7 ପଦ ଲେଖା ଅଛି ତାହାଙ୍କର କର୍ତ୍ତୃତ୍ୱ ବୃଦ୍ଧି ପାଇବ। ଲୋକମାନେ ସମସ୍ତେ ଆଜିକାଲି ଦବେଇ ଦେବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କରୁଛନ୍ତି। କାହାକୁ? ଖ୍ରୀଷ୍ଟିଆନ ମାନଙ୍କୁ, ଖ୍ରୀଷ୍ଟୀୟ ସମ୍ପ୍ରଦାୟକୁ ପ୍ରଭୁ ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କର କଥା ଯେତେ କମ କରିବା ନିମନ୍ତେ, ଦବି ଯିବା ପାଇଁ ନାହିଁ, ଡରି ଯିବା ପାଇଁ ନାହିଁ, ଲୁଚି ଯିବା ପାଇଁ ନାହିଁ, କିନ୍ତୁ ବୃଦ୍ଧି କରିବା ନିମନ୍ତେ। ଆଉ କଣ ବୃଦ୍ଧି କରିବେ? କର୍ତ୍ତୃତ୍ୱ ବୃଦ୍ଧି କରିବେ। ତାହାଙ୍କର ଜଗତ, ଏ ସୃଷ୍ଟି ତାଙ୍କର, ପୃଥିବୀ ତାଙ୍କର, ମନୁଷ୍ୟମାନେ ତାଙ୍କର, ସମସ୍ତେ ତାଙ୍କର ହେବା ବେଳେ ସେ ସମସ୍ତଙ୍କ ଉପରେ କର୍ତ୍ତୃତ୍ୱ କରିବା ନିମନ୍ତେ ଜନ୍ମ ଲାଭ କରିଅଛନ୍ତି ବୋଲି ଯିଶାୟ ଭାବାଦୀ କହୁଛନ୍ତି। ତାପରେ ଆମେ ଦେଖିବା ମିଖାଙ୍କ ବିଷୟରେ। ମିଖା କଣ କହୁଛନ୍ତି ଆପଣ ମାନେ ତାହା ପାଇପାରିବେ। ମିଖା ପୁସ୍ତକ ତାର 5 ଅଧ୍ୟାୟ ତାର 2 ପଦ। ମିଖା ପୁସ୍ତକ ତାର 5 ଅଧ୍ୟାୟ ତାର 2 ପଦ। ଏଠି ମିଖା କହୁଛନ୍ତି, ମାତ୍ର ହେ ବୈଥଲେହେମ ଇଫ୍ରାତା, ଜିହୁଦାର ସହସ୍ର ଗଣର ମଧ୍ୟରେ କ୍ଷୁଦ୍ର ଯେ ତୁମ୍ଭେ, ତୁମ୍ଭ ମଧ୍ୟରୁ ଇସ୍ରାଏଲର ଶାସନକର୍ତ୍ତା ହେବା ନିମନ୍ତେ ଆମ୍ଭ ଉଦ୍ଦେଶ୍ୟରେ ଏକ ବ୍ୟକ୍ତି ଉତ୍ପନ୍ନ ହେବେ। ପୁରାତନ କାଳରୁ, ଅନାଦି କାଳରୁ ତାହାଙ୍କର ଉତ୍ପତ୍ତି। ଦେଖନ୍ତୁ, ମିଖା କହୁଛନ୍ତି କିଏ ଉତ୍ପନ୍ନ ହେବେ? ଜଣେ ବ୍ୟକ୍ତି ଉତ୍ପନ୍ନ ହେବେ। ପୁଣି ସେ କଣ କରିବା ପାଇଁ? ଶାସନକର୍ତ୍ତା ହେବା ନିମନ୍ତେ। ଯିଶାୟ କହିଲେ ସେ କର୍ତ୍ତୃତ୍ୱ କରିବେ, ମିଖା କହୁଛନ୍ତି ସେ ଶାସନକର୍ତ୍ତା ହେବେ। ଜଣେ ବ୍ୟକ୍ତି ବା ଜଣେ ବାଳକ ବା ଜଣେ ପୁତ୍ର ସନ୍ତାନ ଜନ୍ମ ଲାଭ କରିବେ। ମିଖାଙ୍କର କହିବାର ଉଦ୍ଦେଶ୍ୟ, ମିଖାଙ୍କର ଭାବାଣୀ ଅନୁସାରେ ମିଖା ଇସ୍ରାଏଲୀୟ ମାନଙ୍କୁ କହୁଛନ୍ତି କି ସେ ଯିଏ ଜନ୍ମ ନେବେ ସିଏ ଶାସନକର୍ତ୍ତା ହେବା ଉଦ୍ଦେଶ୍ୟରେ ହିଁ ସେ ଜନ୍ମ ନେବେ। ବେଥଲେହେମ ଇଫ୍ରାତା ବିଷୟରେ କହୁଛନ୍ତି ତୁମ ବହୁତ କ୍ଷୁଦ୍ର, କିନ୍ତୁ ତୁମ ଭିତରୁ ଜଣେ ଶାସନକର୍ତ୍ତା ଜନ୍ମ ଲାଭ କରିବେ। ଶାସନକର୍ତ୍ତା ସାଧାରଣ ନଥିବେ। ଶାସନକର୍ତ୍ତାଙ୍କର ଶାସନ କରିବାର ଶୈଳୀ ଅତି ଉନ୍ନତ ଥିବ, ଉତ୍ତମ ଥିବ। ଆଉ ଶାସନକର୍ତ୍ତାଙ୍କର ଶାସନାଧୀନ ଲୋକମାନେ ମଧ୍ୟ ତାଙ୍କ ଠାରେ ସନ୍ତୁଷ୍ଟ ଥିବେ, ଶାନ୍ତିରେ ଥିବେ। ଏବଂ ତାଙ୍କ ନିକଟରେ ଯୋଉମାନେ ଆସୁଥିବେ ସେମାନେ କେବେ ବି ହତାଶ ହେଇକି, ନିରାଶ ହେଇକି, ପଛକୁ ଡରିକି, ଲୁଚିକି ପଳେଇ ଯିବା ଭଳି ପରିସ୍ଥିତିରେ ନଥିବେ, ମାତ୍ର ଆଗକୁ ବଢୁଥିବେ। ଶାସନକର୍ତ୍ତା, ଏ ଶାସନକର୍ତ୍ତାଙ୍କ ବିଷୟରେ ଆପଣ ମାନେ ଜାଣନ୍ତି ପ୍ରଭୁ ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କର ଜୀବନୀ କେମିତି ହେଲା, କେମିତି ଭାବରେ ଚାଲିଲେ, ଆଉ କଣ କଣ ସବୁ କରିଲେ। କିନ୍ତୁ ଭିନ୍ନ ଭିନ୍ନ ଲୋକମାନେ ଭିନ୍ନ ଭିନ୍ନ ପରିସ୍ଥିତିରେ ଆସିକିରି ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାରର ମିଖାଙ୍କର ସମୟ ଇସ୍ରାଏଲ ମଧ୍ୟରେ ଗଲା ବେଳକୁ ତାଙ୍କର ପରିସ୍ଥିତି ଟିକେ ଅଲଗା ପ୍ରକାର ଥିଲା। ସେଥିପାଇଁ ଶାସନକର୍ତ୍ତା ଭାବରେ ସେ ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କର ଜନ୍ମକୁ ଉପସ୍ଥାପିତ କରୁଛନ୍ତି। ପ୍ରଭୁ ଆମମାନଙ୍କୁ ସାହାଯ୍ୟ କରନ୍ତୁ। ଆଜି ଆମମାନେ ଯୋଉ ସମୟ ଦେଇକି ଗତି କରୁଛୁ, ଆମମାନେ ଯୋଉ ପରିସ୍ଥିତିରେ ଅଛୁ ବା ଯୋଉ ସମାଜ ମଧ୍ୟରେ ଆମମାନେ ଅଛୁ, ପ୍ରଭୁ ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କର ଜନ୍ମକୁ ଆମମାନେ ପାଳନ କରିବା ପାଇଁ ଯାଉଛୁ। ସମଗ୍ର ଲୋକମାନେ, ସମଗ୍ର ବିଶ୍ୱବାସୀ, ଖାଲି ଖ୍ରୀଷ୍ଟୀୟ ସମ୍ପ୍ରଦାୟ ନୁହନ୍ତି, ଅଣଖ୍ରୀଷ୍ଟୀୟ ସମ୍ପ୍ରଦାୟ ମାନେ ମଧ୍ୟ ପ୍ରଭୁ ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କର ଜନ୍ମକୁ ବା ଖ୍ରୀଷ୍ଟମାସକୁ ବା ଏକ୍ସମାସକୁ ପାଳନ କରୁଛନ୍ତି। ଘରେ ଘରେ ଆନନ୍ଦ ଉଲ୍ଲାସ କରୁଛନ୍ତି, କେକ୍ ବନାଉଛନ୍ତି, ନୂଆ କପଡ଼ା ପିନ୍ଧୁଛନ୍ତି, ବୁଲାବୁଲି କରୁଛନ୍ତି। ଗୋଟେ ଛୁଟି ଟାଇମ୍ ଥାଏ ଆଉ ତାକୁ ଏନ୍ଜୟ କରୁଛନ୍ତି। ସମସ୍ତଙ୍କର ନିମନ୍ତେ ପ୍ରଭୁ ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କର ଜନ୍ମ ହେଇଥିଲା। କାହା ପାଇଁ, ସେ କେମିତି, କେତେ ଲୋକ କେତେ ପ୍ରକାରର କଥା କହୁଛନ୍ତି। ପ୍ରଭୁ ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କର ଜନ୍ମ କାହା ଜୀବନରେ କେମିତି ଭାବରେ ଆସିଛି। ଆମେ ଆଉ ଜଣଙ୍କ ବିଷୟରେ ଦେଖିବା ପାଇଁ ଯିବା। ସେ ହଉଛନ୍ତି ଯାକୁବ। ଯାକୁବ ବହୁତ ସୁନ୍ଦର ଭାବରେ ତାଙ୍କର 12ଟି ଯାକ ସନ୍ତାନକୁ ଶେଷ ସମୟରେ ଆଶୀର୍ବାଦ କଲା ବେଳେ ପ୍ରଭୁ ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କର ଜନ୍ମ ବିଷୟରେ ସେ ଗୋଟିଏ ସୁନ୍ଦର ବିଷୟ କହିଛନ୍ତି। ଆପଣ ମାନେ ତାହା ପାଇପାରିବେ ଆଦି ପୁସ୍ତକ ତାର 49 ଅଧ୍ୟାୟ ତାର 10 ପଦ। ଆଦି ପୁସ୍ତକ ତାର 49 ତାର 10 ପଦ ଲେଖା ଯାଉଛି, ସିଲୋର ଅର୍ଥାତ୍ ଶାସନକର୍ତ୍ତାଙ୍କର ଆଗମନ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଜିହୁଦା ଠାରୁ ରାଜଦଣ୍ଡ ଓ ତାହାର ଚରଣଦ୍ୱୟ ମଧ୍ୟରୁ ବିଚାରକର୍ତ୍ତାର ଯଷ୍ଟି ଯିବ ନାହିଁ। ତାହାଙ୍କ ନିକଟରେ ଲୋକମାନେ ଅଧୀନତା ସ୍ୱୀକାର କରିବେ।
ସିଲୋର ଅର୍ଥାତ୍ ଶାସନକର୍ତ୍ତାଙ୍କର ଆଗମନ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ। ଅର୍ଥାତ୍ ଶାସନକର୍ତ୍ତା ଜଣେ ଶାସନକର୍ତ୍ତା ନାହିଁ, ଶାନ୍ତିକର୍ତ୍ତା, ଶାନ୍ତିକର୍ତ୍ତାଙ୍କର ଆଗମନ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ। ଏଠି ଯାକୁବ ତାଙ୍କର 12ଟି ଯାକ ସନ୍ତାନଙ୍କୁ ସେ କଣ କରୁଛନ୍ତି? ଆଶୀର୍ବାଦ କରୁଛନ୍ତି। ସେ ସମୟରେ ସେ କହୁଛନ୍ତି ପ୍ରଭୁ ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟ ଜନ୍ମ ଲାଭ କରିବେ, ସେ ଶାନ୍ତିକର୍ତ୍ତା ଭାବରେ ଆସିବେ, ଶାନ୍ତିକର୍ତ୍ତା ଭାବରେ ଆସିବେ। ଆଉ ସେ ଜିହୁଦାକୁ ବିଶେଷ ଭାବରେ ଆଶୀର୍ବାଦ ଦେଲା ବେଳେ କହୁଛନ୍ତି ସେ ଜିହୁଦା ବଂଶରେ ଜନ୍ମ ନେବେ। କେମିତି? ଚରଣ ଦ୍ୱୟର ମଧ୍ୟରୁ ବିଚାରକର୍ତ୍ତାଙ୍କର ଯଷ୍ଟି ଯିବ ନାହିଁ, ଜିହୁଦା ବଂଶରୁ ସେ ଜନ୍ମ ହେବେ ବୋଲି ସେ କହୁଛନ୍ତି। ସମସ୍ତ ପୁରାତନ ନିୟମ ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କର ଜନ୍ମର ଭାବବାଣୀ ଗୁଡିକ ପ୍ରକାଶ କରୁଛନ୍ତି। ଏଠି ଯାକୋବ ମଧ୍ୟ ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କର ଜନ୍ମ ବିଷୟରେ ମଧ୍ୟ ଭାବବାଣୀ ସ୍ୱରୂପେ ଆଶୀର୍ବାଦ କରୁଛନ୍ତି। ଆଉ ସେ ଆଶୀର୍ବାଦ ସେମାନଙ୍କ ନିମନ୍ତେ ଏକ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ଆଶୀର୍ବାଦ ଥିଲା। ପିଲାମାନେ କେବେ ବି ବାପାଙ୍କ ଠାରୁ ଏଭଳି ଆଶୀର୍ବାଦ ଆଶା କରିନଥିବେ। ତଥାପି ପ୍ରଭୁ ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କର ଜନ୍ମ ବିଷୟରେ ଅନେକ ଲୋକ ଅନେକ ପ୍ରକାରର ବିଷୟ କହୁଛନ୍ତି। ଏଠି ଯାକୋବ ତାଙ୍କୁ ଶାନ୍ତିକର୍ତ୍ତା ଭାବରେ ଉପସ୍ଥାପିତ କରୁଛନ୍ତି। ଶାନ୍ତିକର୍ତ୍ତାଙ୍କର ଆଗମନ ଜିହୁଦା ବଂଶରେ ହେବ, ଜିହୁଦା ବଂଶରେ ହେବ ଏବଂ ଜିହୁଦା ବଂଶ ଠାରୁ ଏକ ରାଜଦଣ୍ଡ ଉତ୍ପନ୍ନ ହେବ, ଯିଏକି ରାଜା ହେବେ, ରାଜତ୍ୱ କରିବେ। ସେ ଶାନ୍ତିକର୍ତ୍ତା ବୋଲି ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କୁ ଉପସ୍ଥାପିତ କରୁଛନ୍ତି। ପ୍ରଭୁ ଆମମାନଙ୍କୁ ସାହାଯ୍ୟ କରନ୍ତୁ। ଏଇ ଦିନ ଗୁଡ଼ିକରେ ପ୍ରାୟ ସବୁ ଲୋକମାନେ ପ୍ରାର୍ଥନା କରୁଛନ୍ତି ଆମେମାନେ ଯେପରି ଲୋକଙ୍କୁ ପ୍ରଭୁ ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କ ବିଷୟରେ କହିବା ପାଇଁ ଇଚ୍ଛା କରୁଛୁ, ମାତ୍ର ସୁଯୋଗ ନାହିଁ, ବା କହିବା ପାଇଁ ଇଚ୍ଛା କରୁଛୁ ମାତ୍ର ଭୟ, କହିବା ପାଇଁ ଇଚ୍ଛା କରୁଛୁ ମାତ୍ର ସମୟ ପରିସ୍ଥିତି ଭଲ ନାହିଁ ଇତ୍ୟାଦି ଭିତରେ ମଧ୍ୟ ସେମାନେ କହିବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କରୁଛନ୍ତି, ଯାଉଛନ୍ତି, କାହା କାହାକୁ ମଧ୍ୟ କହୁଛନ୍ତି। ଅତି ସଂକ୍ଷିପ୍ତ ଭାବରେ କୁହନ୍ତୁ ପଛେ, ମାତ୍ର ପଦେ କୁହନ୍ତୁ। ଏଠି ବିଶେଷ କିଛି ସେ କହିନାହାନ୍ତି, କେବଳ ଗୋଟିଏ ବିଷୟ କହିଲେ ସେ ଶାନ୍ତିକର୍ତ୍ତା ହେବେ। ସେ ଗୋଟିଏ ଶବ୍ଦ ମଧ୍ୟ ଲୋକମାନଙ୍କ ଜୀବନକୁ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କ ନିକଟକୁ ଆଣିବା ପାଇଁ ସମର୍ଥ ଅଟେ। ପ୍ରଥମ ବିଷୟ ହେଲା ଆମେ ପ୍ରଭୁ ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କୁ ଲୋକମାନଙ୍କ ନିକଟରେ ପହଞ୍ଚଉଛୁ। ଏଠି ଯାକୋବ ତାଙ୍କର 12 ଗୋଷ୍ଠୀଙ୍କ ମଧ୍ୟରେ ପ୍ରଭୁ ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କୁ ଉପସ୍ଥାପିତ କରୁଛନ୍ତି। ପ୍ରଭୁ ଆମମାନଙ୍କୁ ସାହାଯ୍ୟ କରନ୍ତୁ ଏସବୁ ବିଷୟ ଗୁଡ଼ିକ ବୁଝିପାରିବା ନିମନ୍ତେ, ଏବଂ ଆମମାନଙ୍କର ବ୍ୟକ୍ତିଗତ ଜୀବନରେ ଆମମାନେ କେବଳ ଗୋଟେ ସେଲିବ୍ରେସନର ମୁଡ୍ରେ ଏହାକୁ ପାଳନ କରୁ, ମାତ୍ର এই ସମୟ ଗୁଡ଼ିକ ଅତିବାହିତ ନ କରୁ, ମାତ୍ର ଏହାର ଗୁରୁତ୍ୱକୁ ବୁଝୁ, ଅନେକ ଲୋକଙ୍କ ନିମନ୍ତେ ଆଶୀର୍ବାଦର କାରଣ ହଉ, ପ୍ରଭୁ ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କର ନାମକୁ ଅନେକଙ୍କ ନିକଟରେ ପହଞ୍ଚେଇବା ପାଇଁ ସକ୍ଷମ ହଉ। ପ୍ରଭୁ ଆମମାନଙ୍କୁ ଆଶୀର୍ବାଦ କରନ୍ତୁ। ଆମମାନେ ଦେଖିବା ଜେରେମିୟଙ୍କ ବିଷୟରେ। ଜେରେମିୟ କଣ କହୁଛନ୍ତି ପ୍ରଭୁ ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କର ବିଷୟରେ? ଆପଣମାନେ ତାହା ପାଇପାରିବେ ଜେରେମିୟ ପୁସ୍ତକ ତାର 23 ଅଧ୍ୟାୟ ତାର 5 ପଦ। ଜେରେମିୟ ପୁସ୍ତକ ତାର 23 ଅଧ୍ୟାୟ ତାର 5 ପଦ। ଏଠି ଲେଖା ଯାଉଛି, ସଦାପ୍ରଭୁ କହନ୍ତି, ଦେଖ, ଯେଉଁ ସମୟରେ ଆମ୍ଭେ ଦାଉଦ ବଂଶରେ ଏକ ଧାର୍ମିକ ଶାଖା ଉତ୍ପନ୍ନ କରିବା, ଏପରି ସମୟ ଆସୁଅଛି, ତହିଁରେ ସେ ରାଜା ହୋଇ ରାଜତ୍ୱ କରିବେ ଓ ଜ୍ଞାନରେ ବ୍ୟବହାର କରିବେ, ପୁଣି ଦେଶରେ ସୁବିଚାର ଓ ନ୍ୟାୟ ପ୍ରଚଳିତ କରିବେ। ଦେଖନ୍ତୁ, ଜେରେମିୟ ଅନେକ ଗୁଡ଼ିଏ ବିଷୟ ପ୍ରଭୁ ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କ ବିଷୟରେ କହୁଛନ୍ତି। ସେମାନଙ୍କର ସମୟ, ସେତେବେଳେ ଜେରେମିୟଙ୍କ ସମୟରେ ଇସ୍ରାଏଲର ପରିସ୍ଥିତି ଅତୀବ ଜଟିଳ ଥିଲା। ସେମାନଙ୍କ ନିମନ୍ତେ ଉଦ୍ଧାରକର୍ତ୍ତା କେହି ନଥିଲେ, ରକ୍ଷା କରିବା ପାଇଁ କେହି ନଥିଲେ, ବିଚାର କରିବା ପାଇଁ କେହି ନଥିଲେ, ସେମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ସୁବିଚାର ନଥିଲା, ଶାନ୍ତି ନଥିଲା, ନ୍ୟାୟ ନଥିଲା, କିଛି ନଥିଲା। ସେ ସମୟରେ ଜେରେମିୟ ପ୍ରଭୁ ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କ ବିଷୟରେ କହୁଛନ୍ତି, କିଏ ଆସିବେ? ବହୁତ ସୁନ୍ଦର ଭାବରେ ଲେଖା ହେଇଛି, ସଦାପ୍ରଭୁ କହନ୍ତି, ଦେଖ, ଯେଉଁ ସମୟରେ ଆମେ ଦାଉଦ ବଂଶରେ ଏକ ଧାର୍ମିକ ଶାଖା ଉତ୍ପନ୍ନ କରିବା। ପ୍ରଭୁ ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କୁ ସେ ଧାର୍ମିକ ବୋଲି କହୁଛନ୍ତି। ଧାର୍ମିକ ଶାଖା ଏକ ଉତ୍ପନ୍ନ କରିବା। ସେ ଆସିଲେ କଣ କରିବେ? ସେ ରାଜା ହୋଇ ରାଜତ୍ୱ କରିବେ, ଜ୍ଞାନରେ ବ୍ୟବହାର କରିବେ, ଦେଶରେ ସୁବିଚାର ଏବଂ ନ୍ୟାୟ ପ୍ରଚଳିତ କରିବେ। ବର୍ତ୍ତମାନ ଆମର ଦେଶକୁ ଦେଖନ୍ତୁ, ଆମର ରାଜ୍ୟକୁ ଦେଖନ୍ତୁ, ଆମର ପୃଥିବୀର ପ୍ରତିଟି ଦେଶକୁ ଦେଖନ୍ତୁ, ଏଠି ନ୍ୟାୟ ନାହିଁ, ସୁବିଚାର ନାହିଁ, ଜୋର ଜାର ମୁଲକ ତାର, ଯିଏ ମାରିଲା, ବାଡେଇଲା, ପିଟିଲା, ସେ ଭଲ ହେଲା। ସାଧାରଣ ଲୋକ, ସରଳ ଲୋକମାନଙ୍କର ଜୀବନଯାପନ ବହୁତ କଷ୍ଟକର ହେଇଯାଇଛି। ନ୍ୟାୟରେ ଜୀବନଯାପନ କରୁଥିବା, ସତ୍ପଥରେ ଚାଲୁଥିବା ଲୋକମାନଙ୍କର ପରିସ୍ଥିତି ବହୁତ ଜଟିଳ ହେଇଯାଇଛି ବର୍ତ୍ତମାନ ସମୟ ଗୁଡ଼ିକ। ସାରା ବିଶ୍ୱରେ, କେବଳ ଆମ ଦେଶ ବୋଲି ନାହିଁ, ମାତ୍ର ସାରା ବିଶ୍ୱରେ। କିନ୍ତୁ ଆମମାନଙ୍କ ନିମନ୍ତେ ଏକ ଭରସାର ବିଷୟ ରହିଛି।
आमानक निमंते एक सांत्वनार विषय रही कौन से आसबे धार्मिक शाखा होकर धार्मिक शाखा से धर्म रे आचरण करेंगे धर्म रे राजत्व करेंगे एवं धर्म रे से कौन करेंगे ज्ञान रे व्यवहार करेंगे एवं सुविचार आणिबे एवं न्याय को प्रतिष्ठा करेंगे प्रचलित करेंगे न्याय हजि जाउछि वर्तमान समय रे न्याय हजि जाउछि सुविचार हजि जाउछि सुविचारकारी केही नहीं एभली परिस्थिति रे प्रभु जीशु ख्रीष्ट मानकर समय रे एबे जन्म लाभ करबा पई जाऊ अछंदी प्रतिटी घरे घरे को पालन करबा बेले आमे माने टिके ध्यान रे रखू प्रभु जीशु ख्रीष्टंकर जन्मर महत्व को प्रभु आमान को सहाय्य करंतु आमाने देखिबा पई जिबा हेरोदंग विषय रे हेरोद कोन कहउछंती हेरोदंग विषय रे आपण माने जानती हेरोद कि भली लोक थिले एवं जीशु ख्रीष्टंकर जन्म समय रे हेरोदंकर कार्यकलाप गुड़िक कि भली भाबरे थिला तथापि हेरोदंग जीवन रु आमे किछि विषय देखिबा आपण माने पाई परिबे माथ्यू लिखित सुसमाचार तार 2 अध्याय तार 16 पद माथ्यू लिखित सुसमाचार 2 अध्याय तार 16 पद एटे लिखा जाउची इतिमध्ये हेरोद पंडित मानक द्वारा आपण को प्रवंचित हेबा देखि क्रोधान्ध होई गले आउ सेमानंक निकटरू सूक्ष्म रूपे जो समय बुझीथिले तदनुसार 2 वर्ष और सेथिरु न्यूनम वयस्क जेते बालक बेथलेहेम पुणी सेथिर समस्त सीमा मध्य थिले लोक पठाई से समस्त को बद्ध कराइले ए हेरोदंकर जीवन आपण माने जानती अनेक प्रकार अन्य अनीति व्यभिचार रे परिपूर्ण थिला जीवन सेतिपाई ये जीशु ख्रीष्टंकर जन्म ये केमती भाव रे जानुछंती तांकर विषय रे पंडित मानक द्वारा जानिछंती ता सहित ये जिहुदी लोक हितिबा हेतरो अन्य धर्म ग्रंथ गुडिक द्वारा मध्य से जानुछंती जीशु ख्रीष्टंकर जन्म विषय रे से कहउछंती ती पंडित मानक द्वारा से सूक्ष्म रूपे समय सब बुझिथिले हेले एंकर जीवन कोन हैला ये जीशुख्रीष्टंकर उत्तमता को जीशुख्रीष्टंकर जगत रे पदार्पण करिबार जन्म लाभ करिबार उद्धार करता हेबार उत्तम स्वर्गीय स्वभाव गुण चरित्र को ये देखि पारले नहीं ये कोन देखुचंती ये पूरा क्रोधांध हो जाउछंती क्रोध रे अंध हो जाउछंती वर्तमान समय को देखंतु क्रिसमस सेलिब्रेशन करिया पई चर्च गुडी को प्रस्तुत होतबा बेले आहुरी अनेक लोक प्रस्तुत होछंती किपरि ए सेलिब्रेशन को से माने बंद करिवे सभा समिति गुड़ा को केमती बंद करिवे आ सुसमाचार प्रचार कार्य को केमती बंद करिवे आउ विभिन्न संगठन गुड़िक द्वारा करा जाउथिबा ख्रीष्टीय कार्य गुड़ा को किपरि बंद करिवे विभिन्न प्रकार रो बंद गुड़ाक करबा निमंते सेमाने कोन करूछन दिन राति परिश्रम करूछन्ती दिन राति आउ सब प्लानिंग करूछन्ती दिन राति सेमाने चेष्टा करूछन्ती कोठी खंडा तलवार धरिक बाहरछन्ती कोठी हो हल्ला करूछन्ती कोठी राजनैतिक नेता मानकर चाप प्रयोग करूछन्ती कोठी पुलिस मानक धरुछन्ती कोन कोन करिकि दिन राति लागि पडिछन्ती सेमाने कोन करिवे ख्रीष्टंकर जन्म को अटकेइबे एठी देखंतु हेरोद ख्रीष्टंकर जन्म पूर्वरु समस्त घटना गुड़िक जानिथिले एवं ख्रीष्ट जन्म हेले या भितरे तार घटना गुड़िक मध्ये जानले ख्रीष्टंक जन्म होबार परवर्ती समय गुड़िक मध्ये से जानुछन्ती किंतु गोटे आश्चर्य विषय कोन ख्रीष्टंक जन्म को से अटकेइ पार नाहंती ख्रीष्टंकर वृद्धि को से अटकेइ पारि नाहंती शैशव जीवन को से अटकेइ पारि नाहंती केते पिलांको से हत्या करे 2 वर्ष रु कम समय रो जितक पिला आखा पाखर जन्म नैथिले बेथलेहेम रे जन्म नैथिले सबु पिला गुडांको से कोन करछन्ती मारि दउछन्ती किंतु ख्रीष्टंको मारि पारले नाही आजिर समय पई आम पई एटा गोटे बड़ चेतावनी स्वरूप समय अटे आमे माने गोटे माने कहबा गले अति भयंकर समय देके जाउछु गति करूछु आ अति सुंदर समय देके मध्य गति करूछु कारण कोन सुंदर समय एति पई जे ए भितरे ईश्वरंकर कार्य गुडी को आ माने देखुछु जानुछु चिनि पारुछु आ भयंकर समय एति पई कि आ भितरे ख्रीष्टंक निमंते बा ईश्वरीय कार्य गुडी को अटकेबा पई कि अनेक शक्ति गुडी को कार्य करूछन्ती ता भितरे देके आमे माने गति करूछु प्रभु आमान को अनुग्रह करंतु बुझिबा निमंते समस्त विषय ये कोन गले मारिले एते पिला गुडक मारले जे प्रति घरे घरे पिला मान को हत्या करा जाईछि जदि गोटी घर दुईटा छुआ जन्म नैथिबे दुईटा जगह छुआ को मार देले हेले से परिस्थिति केमती थिबो मार अवस्था कोन थिबो बापार अवस्था कोन थिबो घर अवस्था कोन थिबो आउ जदि प्रति घरे घरे छुआ मन बाहरछन्ती हेले गोटे नगर रु छुआ मान को मार देले प्रतिटी नगर न मारले हेले
परिस्थिति केमती भाव लिखा जाउछि तळको रामारे एते शब्द सुना जाउछि क्रंदनर शब्द सुना जाउछि सांत्वना देले मध्य के सांत्वना मानिबा पई प्रस्तुत नांदी क्रोधांध होई गले आंकर किछि क्षति कर नांदी प्रभु जीशु जीशु जो जन्म लेले शिशु जीशु मध्य आंकर कोन से क्षति कर नांती किंतु ये केते भयंकर भाव रे जीशु ख्रीष्टंकर जन्म को सेलिब्रेशन करूचंदी रक्त रे हिंसा रे क्रोध रे एवं प्रतिशोध परायण हिकरी बिना कारण रे ये कौन करुछंदी जीशु ख्रीष्टंकर जन्मर समय गुडी को तांग जीवन रे अतिबाहित करुछंदी क्रोध उपरे क्रोध कले क्रोध रु क्षांत हेले नहीं अपराध उपरे अपराध कले अपराध रु क्षमा पाइले नहीं आउ तांकर जीवन रे से जते कि ईश्वर विरोधी कार्य गुडा करथिले ता उपरे आउरी ईश्वर विरोधी कार्य कले किंतु रक्षा पाइले नहीं पाप उपरे पाप जोड़ी ही गला किंतु मुक्ति मिलिला नहीं जीशु ख्रीष्ट मुक्तिदाता थिले जीशु ख्रीष्ट शांतिदाता थिले जीशु ख्रीष्ट क्षमाकारी ईश्वर थिले से जति तांकर से उत्तम गुण गुडी को जानि थांते तालांग जीवन रे हेइतबा पाप अपराध पाई ये क्षमा पाई थांते और रक्षा पाई थांते किंतु ये से सब न बुझी निजर अपराध रे आउरी अपराध जोड़िले पाप रे आउरी पाप जोड़ी देले जीशु ख्रीष्टंकर जन्म कहा पाई केमती कि आको को भली भाबरे चिन्हुची कि आको को भली भाबरे व्यवहार करूची कि आको को भली भाबरे ग्रहण करूची आम जीवन रे प्रभु यीशु ख्रीष्टंकर जन्म कि परि भाबरे अछि आउ आमे आम जीवन रो अनेक गुडी वर्ष अतिबाहित करूचु डिसेंबर अनेक आसीची आउ अनेक जाईची मध्य आगो ईश्वरंकर अनुग्रह थिले आहुरी गुडे डिसेंबर को माने मध्य साक्षात करिबा पई पारिबा वर्तमान समय रे आम माने गोटे डिसेंबर देकी गति करूचु प्रभु आमान को अनुग्रह करंतु आम जीवन रे जीशु ख्रीष्टंकर जन्म किपरि भाबरे आसुची आम पाई जीशुंक जन्म केमिति आमानकर विश्वास जीवन आमानकर ख्रीष्टीय जीवन आमानकर पारिवारिक जीवन आमानकर मंडलिक जीवन रे प्रभु जीशु ख्रीष्टंकर जन्मर महत्व किपरि भाबरे अछि प्रभु आमान को अनुग्रह करंतु आमाने देखिबा एई पूर्व देशर पंडित मानक विषय रे पूर्व देशर पंडित माने किपरि भाबरे जीशु ख्रीष्टंकर जन्म को अनुभव कले बा जीशु ख्रीष्टंकर जन्म आंक जीवन रे किपरि भाबरे थिला आपण माने पाई परिबे ए माथु लिखित सुसमाचार आर 2 अध्याय ए 10 पद एठी गोटे सुंदर विषय लिखा जाउची सेमाने तारा देखि महानंद रे अतिशय आनंदित हेले तार 11 पद लिखा जाउची आउ गृह भीतर को जाई शिशु को ताहांक माता मरियम को संग रे देखिले ओ ताहांको भूमिष्ठ प्रणाम कले पुणी अपना अपना पेड़ी फिटाई सुना कंदुरु ओ गंधरस ताहांको दर्शनी देले देखंतु पूर्व देशर पंडित मानकर जीवन रे जीशु ख्रीष्टंकर जन्म आनंद रे अतिशय आनंदित हे गले से माने एबे टिकी आगुरु आमे देखिले हेरोद क्रोधांध हे गले हिंस्र आचरण कले अंक जीवन रे देखंतु केते आनंद लेखा जाउची महानंद रे अतिशय आनंद कले आनंद आमे कोन देखिबा पई जाउचु आनंद अनुभव करिया पई जाउचु आमे खुशी होबा पई जाउचु आमे तांकर अपना जीवन रे पाइचु बोली धन्यवादी होबा पई जाउचु आउ आमे अतिशय आनंद करिबा पई जाउचु से अतिशय आनंदित हेले एवं सांगरे किछि सुना कंदुरु गंधरस इत्यादि भेटी आनी थिले ताको देले शिशु जीशुंकु प्रणाम कले मु तो भाबुथिली एमाने अनेक वर्ष आगरु अनेक प्लानिंग रो सहित आसीचंती अनेक पथश्रांत हेकरी आसीचंती एमाने जो अपेक्षा थिला अंकर जो तृष्णा थिला अंकर जो आग्रह थिला अंकर जो देखिबार मुहूर्त टाको एन्जॉय करिबार जो समय टाको समान देकरी गति कले तार जो एते दिन धरिके एते मास धरिके अपेक्षा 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 थिले से अपेक्षा जो तेबले सरी गला एठी मो हिसाब रे मो भाषा पाउनी केमती एक वर्णना करबी एते खुशी हो जाइतिबे एते आनंदित हो जाइतिबे कि से स्थान छाडी के जीवा पे इच्छा कर नथिबे गोटे अते अनेक वर्षर अपेक्षा जेतेबेले संपूर्ण होची सेतेबेले हृदय केते आनंदित करतो उल्लास होतिबो अनेक गुडी शब्द अछि हेले एठी कोन लिखा जाउची से महानंद रे अतिशय आनंदित हेले जीशुंको जन्म कहा पाई केमती रामारे क्रंदन शुणा गला अनेक लोक विलाप कले मानिबा को सांत्वना प्रस्तुत नथिले किंतु एठी पंडित माने आनंद करूछंती आउ आउ हेरोदंकर जीवन रे केमती हला पाप ऊपर पाप बढ़ी गला
क्षमा तांको मिलिला नहीं, किंतु ये कौन करुछंती प्रणाम करुछंती स्वर्गीय परमेश्वर बोली तांको उच्च गौरवर स्थान दउछंती, उच्च स्थान दउछंती एवं शिशु जीशुंको से प्रणाम करिकी फेरी जाउछंती। प्रिय माने प्रभु आमानको अनुग्रह करंतु ई दिन गुडिक आम माने जेतेबेले अतिबाहित करूछु, प्रभु आमानको सहाय्य करंतु ई सबरो गुरुत्व को बुझी परिबा निमंते। आ मध्यरे आमाने पाइबा जोसेफଙ୍କ विषय ए माथ्यू लिखित सुसमाचार तार एक अध्याय तार 24 पद एठी जोसेफଙ୍କ विषय लेखा जाउछि। 24 पद लेखा जाउछि। एथिरे जोसेफ निद्रारो उठी प्रभुଙ୍କ दूत तांको जेपरी आज्ञा देइथिले सही परी कले और निज भार्याଙ୍କୁ ग्रहण कले। जोसेफଙ୍କର जीवन रे जीशुଙ୍କର जन्म एठी 19 पदरे लेखा जाउछि। 19 पदरे लेखा जाउछि जोसेफ धार्मिक थिले। जोसेफ जणे धार्मिक व्यक्ति थिले। ए जोसेफ धार्मिक व्यक्ति थिबा हेतु आपण माने जानନ୍ତି से किपरि भाबरे ए सब विषय गुडा को अवॉइड करके चली जीवा पई चेष्टा करूथिले। मात्र ए जोसेफ धार्मिक थिबा हेतु ए कोन करूचंती निज जीवन रे प्रभु जीशुख्रीष्टंकर जन्म को स्वागत करुचंती एवं निज जीवन को ईश्वरंकर आज्ञा पालन निमंते, ईश्वरंकर बाध्य हेबा निमंते, ईश्वरंकर योजना को सफल करबा निमंते, ईश्वरंकर इच्छा अनुसार आपण जीवन को परिचालित करबा पई आपणा को से समर्पण करुचंती। समर्पण करुचंती एटी कोन लेखा जाउची प्रभु कोन प्रभुंक दूत तांको जे परी आज्ञा देइथिले से सही परी कले। जेपरी से तांको आज्ञा देले ये सही परी कले। आपणा को से आज्ञा निकट रे से समर्पण कले। ईश्वरंकर इच्छा योजना तांकर इच्छा ठारू टिके भिन्न थिला। धार्मिक लोक जगत रे बंचले बेले तांकर निजस्व टिके इच्छा थाए, से निज इच्छार विरुद्ध रे एटा थिला, तथापि से ताको ग्रहण कले, निज जीवन रे ताको अप्लाई कले एवं निजको सथि निमंते समर्पण कर देले। समर्पण कले ईश्वरंकर आज्ञा को पालन करबा पई से आपणा को समर्पण कले। प्रिय माने अनेक गुड़िए घटना आम जीवन में घटुची, अनेक गुड़िए विषय आम जीवन में अधूरा होकर अच्छी जे आमे माने ईश्वरंकर इच्छा योजना को एपर्यंत सफल करने सक्षम हो पारि ना। प्रभु आम को साहाय्य करंतु ये सब विषय बुझा निमंते। तद्वारा आमे माने जितेपरे ईश्वरंकर आज्ञार बाध्य होगापी पारिबु एवं तांकर इच्छा अनुसार चलिबा पई पारिबु। आउ जणे व्यक्ति होउचंती समाने होचंती मेषपालक माने। आपण माने पाई परिबे लूक लिखित सुसमाचार तार 2 अध्याय तार 8 रु 10 पद भितरे। लोक लिखित सुसमाचार 2 अध्याय तार 8 रु 10 पद मध्यरे एठी मेषपालक मानक विषय लेखा जाउची। मेषपालक माने कोन कले 10 पद लेखा जाउची। सेथिरे दूत सेमानंको कहिले भय कर नहीं, देख मु समस्त लोकंकर अत्यंत आनंदजनक सुसमाचार तुम मानको जणाउछि। देखंतो मेषपालक माने तांको जीवन रे केबे भी भाबी नथिबे जे आम माने जणे उद्धारकर्ता प्रभु जीशुख्रीष्टंकर दर्शन पाइबो। मेषपालक माने तांको जीवन रे केबे भी सेथि निमंते प्रस्तुत होई नथिबे कि आम माने स्वर्गीय दूतंकर दर्शन पाइबो। मेषपालक माने केबे भी सेतिकी धार्मिक जीवन यापन करबा पई चेष्टा भी करि नथिबे। मो जानिबा हिसाब रे जेपरि कि से जोटी आनंदजनक सुसमाचार रो प्रथम अंशी हेबे ए निमंते से आपणा केबे भी प्रस्तुत करि नथिबे। मात्र आश्चर्य घटना कोन घटले जानती, प्रभु जीशुख्रीष्टंकर जन्म सेमानकर जीवन रे गोटे विशाल परिवर्तन आनिदेला। कोन हैला सेमाने प्रथमे स्वर्गीय दूतंकर दर्शन पाइले। ए दर्शन निमंते से भी निजको प्रस्तुत करके से रात्रि जागी करी बसी नांती, मात्र से जीवन रे कोन हैला स्वर्गीय दूतंकर दर्शन पाइले आ आनंदजनक सुसमाचार प्राप्त हेले। आजर समय रे मध्य अनेक लोक अछंती सुसमाचार पाइ नांती। आमे माने जितबेले सुसमाचार पाइलु सेतबेले जीशुख्रीष्टंकर जन्मजनित समय रे देखिरा आमे सुसमाचार पाइ नथिलु। अनेक लोकंग निकट रे सुसमाचार ए पर्यंत पहुंची नाही। अनेक लोक माने सुसमाचार अंशी हेई नांती। समय आसीछि समानको सुसमाचार अंशी करेबा निमंते। एठी से मेषपालक मानक जीवन रे प्रभु जीशुख्रीष्टंकर जन्म एक अनेक परिवर्तन आनि दैछि। से माने सुसमाचार प्राप्त होइछंती। जीशुख्रीष्टंकर जन्म कहा पाई केमती प्रभु जीशुख्रीष्टंकर जन्म हेबा द्वारा ई कोन कले दूतंकर दर्शन पाइले एवं
सुसमाचार प्राप्त हेले। प्रभु आमानकु साहाय्य करंतु आमाने मध्य जेपरी प्रभुंकर अनुग्रहर पात्र हे पात्री हेकी तांकर इच्छा अनुसार चलिबा पई पारिबो। आमे देखिबा मरियम को विषय रे। ए मरियम किपरि भाबरे थिले मु ए सब विषय गुडिकर विशेष किछि कहिबा पई चाहू नाही जेतु आपण माने समस्ते जानंती। तेबे मरियम को जीवन रे यीशु ख्रीष्टंकर जन्म केमती आपण माने पाइबे लोक लिखित सुसमाचार तार 1 अध्याय तार 35 पद। 1 अध्याय तार 35 पद एटी सुंदर भाव लिखा जाउची। दूत तांको उत्तर देले पवित्र आत्मा तुम्भ ऊपर अवतरण करिवे और परात्परंक शक्ति तुम्भको आवरिवे। एणु जे जात हेबे से पवित्र और ईश्वरंक पुत्र बोली ख्यात हेबे। मरियम को जीवन रे प्रभु यीशु ख्रीष्टंकर जन्म हेबा द्वारा बा प्रभु यीशु ख्रीष्टंकर जन्म हेबा पई जाउची। एति निमंते मरियम को जीवन रे कोन घटला से पवित्र आत्मांकर अवतरण हेला तांको जीवन रे एवं से परात्परंकर शक्ति तांको आवरिले। देखंतु अवतरण हेबा एवं अधिष्ठान करिबा दिटा अलग विषय। पवित्र आत्मांकर अवतरण विषय तीनोटी जगह लिखा जाउची। प्रथमे मरियम को जीवन रे पवित्र आत्मा अवतरण कले। द्वितीय रे प्रभु यीशु ख्रीष्ट जेतेबेले बप्तिस्म नै जल मध्यरु उठी आसिले सेतेबेले पवित्र आत्मा कपत भाबरे तांको ऊपर अवतरण कले। एवं तृतीय रे जेतेबेले पेंटिकस्ट दिन रे 120 जण शिष्य माने एकत्रित होई प्रार्थना करथिले से समय रे से 120 जन को ऊपर पवित्र आत्मा अवतरण करले। बाकी अन्य मानक जीवन रे पवित्र आत्मा अधिष्ठान करुथिले माने ऑलरेडी थिले किंतु एमानक जीवन रे से समय रे पवित्र आत्मा अवतरण करिले। मरियम पवित्र आत्मांक अवतरण तांक जीवन रे पर्यंत हे नथिला। प्रभु यीशु ख्रीष्टंकर जन्म निमंते से निजको प्रस्तुत करि नथिले किंतु किंबा परात्परंकर शक्ति तांको आवरि नथिला। ईश्वरंकर शक्ति तांको कवर करिले अवतरण करिले। आवरिबा अर्थ पूरा ताको कवर करिबा। आउ मरियम तांको निजस्व नथिले। मरियम संपूर्ण भाबरे ईश्वरंकर एवं पवित्र आत्मांकर हे गले। तद्वारा से यीशु ख्रीष्टंको जन्म देबा पई पारिथिले। प्रभु अमानको साहाय्य करंतु ए दिन गुडी को बुझिबा निमंते। आमाने देखिबा सिमियोन को विषय रे। ए सिमियोन को विषय रे आपण माने पाइबे लूका लिखित सुसमाचार 2 अध्याय तार 25 रो 29 मध्य रे बहुत सुंदर भाबरे सिमियोन को विषय लिखा जायछि। आपण माने सब जानि थिबे। तेबे संक्षिप्त भाबरे म कहिबी सिमियोन कोन कले दुईटी विषयर अपेक्षा रे थिले। प्रथमे से इस्राएल रो सांत्वना अपेक्षा करुथिले। द्वितीय रे से निजर मृत्यु को अपेक्षा करुथिले। जेतेबेले प्रभु यीशु ख्रीष्टंकर जन्म हेला से तांको देखिले एवं निज कोल रे धरिले सेतेबेले से कहउछंती आपण माने पाइबे 25 रो 29 भितरे पढिले जानि परिबे से इस्राएल रो सांत्वना पाइबा पई अपेक्षा रे थिले एवं इस्राएल रो सांत्वना को हाथ रे धरिले एवं निजर मृत्यु रो अपेक्षा रे थिला बेले से कहउछंती एथरो तुमर दास शांति रे प्रस्थान करिबा को देउछ। अर्थात तांकर मृत्यु मध्य शांति रे होबा पई जाउछि। अनेक लोक ए दिन गुडकर मृत्यु वरण करूछंती कष्ट रे दुख रे ताड़ना रे चिंता रे व्यस्तता भितरे के सुइसाइड करी मात्र शांति रे नहीं। प्रभु तांको शांति रे जिबा पई देले। एवं शेष व्यक्ति होउछंती हाना। आपण माने पाइबे ए लूका लिखित सुसमाचार 2 अध्याय तार 36 रो 38 पद मध्य रे हाना को विषय रे। हाना कोन करूथिले स्त्री लोक विधवा अवस्था 38 वर्ष पर्यंत से मंदिर रे रहिथिले किंतु से गोटे जिनसर अपेक्षा रे थिबा लोक मानको प्रभु यीशु ख्रीष्टंक विषय कहिबा पई सक्षम हेले। मु सेति में कहउतली प्रथम रे अनेक लोक कहिबा पई इच्छा करूचंती पाउ नांती सुजोग पाउन बोली कहउचंती। अनेक लोक भय हितरु कहि पारु नांती। एठी जेतेबेले प्रभु यीशु ख्रीष्टंक देखुचंती शिशु यीशुंक देखुचंती सेतेबेले से इस्राएल रो केते कोडिए लोक जो माने कि इस्राएल रो मुक्ति रो अपेक्षा रे थिले से मुक्ति रो अपेक्षा रे थिबा लोक मानको से प्रभु यीशु ख्रीष्टंक विषय कहिबा पई कि आरंभ कले। प्रिय माने जीवन रो 38 वर्ष अपेक्षा रे रहबा एते सहज विषय नुह। पवित्र रही कि अपेक्षा रे प्रार्थना सहित मंदिर रहिबा जीवन रो बहुमूल्य समय गुडाक को ईश्वर निमंते समर्पण करके बंचिबा दिन पर दिन राति पर राति समस्त चिंता चेतना को कंट्रोल करके चलिकी बंचिबा एते सहज विषय नथिला। तथापि ए हाना मंदिर रे 38 वर्ष रहिबा शेष रे
से प्रभु जीशु ख्रीष्टଙ୍କ विषୟରେ किछि लोकଙ୍କୁ କହିବା ପାଇଁ ସକ୍ଷମ ହେଇପାରିଛନ୍ତି। प्रभु जीशु ख्रीष्टଙ୍କର जन्म କାହା ପାଇଁ କେମିତି? जीशुख्रीष्ट व्यर्थରେ जन्म ही नांती किंबा जीशुख्रीष्टଙ୍କର जन्म एक साधारण जन्म नुहे किंबा जीशुख्रीष्टଙ୍କର जन्म जगत निमंते एक माने लोक जमती खामखियाली भाବରେ नौचंती गोटे एन्जॉयमेंट भाବରେ नौचंती से भली भाବରେ नुहे। आर अनेक गुरुत्व रही, अनेक मूल्य रही, अनेक पार्थक्य रही आमर चिंता वास्तव समय एवं जीशुख्रीष्टଙ୍କର जन्म भितर। प्रभु आम को साहाय्य करंतु ये समस्त विषय बुझी पारिबा निमंते जीशुंकर जन्म कहा पाई केमिति आपणक पाई केमिति मो पाई केमिति 25 तारिख टी को आपण केमिति भाबरे काटिबे मु केमिति भाबरे काटिबी मु निजे भी जानि नाही। मात्र आमानकर जीवन रे समय गुडिक समय बाय समय अतिक्रांत हेबारे लागिछि। तथापि आमाने गोटे समय देके गति करूथिबा बेले ए दिन कहा पाई केमिति भाबरे आसुछि। प्रभु जीशु ख्रीष्ट आपणक जीवन रे केमिति भाबरे जन्म नउचंती आम जीवन रे केमिति भाबरे जन्म नउचंती। प्रभु आम को साहाय्य करंतु ए समस्त विषय बुझी तांगाठरे समर्पित जीवन काटिबा पाई। ए वाक्यांश गुडिक द्वारा प्रभु आम समस्त को आशीर्वाद करंतु। प्रेज द लॉर्ड। आमेन। धन्यवाद मैम।